सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली के रामलीला मैदान में कांग्रेस कल कैलक भारत बचाओ रैली, जेकरा में सोनिया गांधी कहलन देश के हाल अंधेर नगरी चौपट राजा वाला हो गेलक है। राहुल गांधी कहलन मोदी देश के अर्थव्यवस्था चौपट कर दिलन है। वहीं उनकर बहिन प्रियंका गांधी कहलन देश के संविधान खतरा में है। ई रैली में पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह भी अपन विचार रखलन। नागरिकता संशोधन बिल के खिलाफ सुप्रीम कोर्ट में 18 गो याचिका दाखिल करल गेलक है, जेकरा पर 18 दिसंबर के सुनवाई होवे के संभावना है। जामिया इस्लामिया विश्वविद्यालय 5 जनवरी तक बंद कर देवल गेल है। ई बीच होवे वाला परीक्षा भी रद्द कर देवल गेल है। रेप इन इंडिया के सवाल पर राहुल गांधी माफी मांगे से साफे मना कर दिलन है। ऊ कहलन हम सावरकर थोड़े ही जो माफी मांगन। ई पर गिरिराज सिंह पलटवार कैलन, उधार के सरनेम से कोई गांधी न हो जाए। जेएनयू के छात्र जेएनयू के वीसी के गाड़ी पर कैलन हमला, जे नीमन बात न है। 12 दिन से भूख हड़ताल पर बैठल स्वाति मालेवाल अस्पताल जाए से साफे इनकार कर दिलन। वो प्रधानमंत्री के नाम से एगो चिट्ठी भी लिखलन। जम्मू कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री फारूक अब्दुल्ला के नजरबंदी के अवधि 3 महीना आउ बढ़ा देवल गेल है। प्रशांत किशोर बनलन है दिल्ली में आम आदमी पार्टी के चुनावी राजनीतिक सलाहकार। अभी प्रशांत किशोर जदयू के उपाध्यक्ष हत। नागरिकता संशोधन बिल मामला पर वो अपन पद से इस्तीफा देवे के पेशकश कैलन, बाकी जदयू अध्यक्ष नीतीश कुमार एकरा ठोकरा दिलन। आज से मदर डेयरी प्रति किलो 3 रुपया और सुधा दूध प्रति किलो 2 रुपया दाम बढ़ा देगा। ब्रिटेन संसदीय चुनाव में 1980 के बाद कंजर्वेटिव पार्टी सबला बड़का जीत दर्ज कैलक है। 650 के संसदीय सीट में ओकरा 365 सीट भेटायल है, जेकरा से पूर्ण बहुमत के सरकार बनल। ई बेर इंग्लैंड में कुल 15 भारतवासी चुनाव जीतलन है, जेकरा में 7-7 गो कंजर्वेटिव और लेबर पार्टी से और एगो उम्मीदवार लिबरल डेमोक्रेटिक पार्टी से चुनाव जीतलन है। 12 गो सांसद अपन सीट बरकरार रखलन है। ऐसा उम्मीद है कि भारतीय मूल के प्रीति पटेल बन सका हथन इंग्लैंड के गृह मंत्री। सूडान के पूर्व राष्ट्रपति अल बशर के 2 बच्छर लेल होयलक है सजाए। पैक्स चुनाव के चौथा चरण के मतदान बिहार में आज होए। आओ गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित कैल गेल काव्य संध्या के 294वां संस्करण, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलन। ई अवसर पर दर्जन भर से ऊपर कवि हिंदी और मगही में अपन कविता के पाठ कैलन। और अब खेल समाचार। भारत वेस्ट इंडीज के बीच पहिलका वनडे मैच आज चेन्नई में खेलल जाए। एकरा से पहले दोनों टीम 130 बेर आमने सामने खेलन है, जेकरा में दोनों टीम 62 मैच जीतलन है। 2 बेर मैच ड्रा रहल है और 4 बेर मैच के कोई नतीजा न निकलल है। चेन्नई में बारिश के खतरा मंडरा रहल है। ई मैच में भुवनेश्वर कुमार के जगह पर शार्दुल ठाकुर खेल सका था। पाकिस्तान श्रीलंका के बीच खेले जाए वाला पहिलका टेस्ट मैच में पानी बेर बेर खलल डाल रहा है। और जहां तक मौसम के सवाल है, हिमाचल, उत्तराखंड और जम्मू कश्मीर में बर्फबारी जारी है। मैदानी इलाका में छिटफुट पानी के साथ ओला भी बरसल है, जकरा से खरीफ फसल के तो नुकसान होयल है, बाकी लोग कह रहलन है रबी के ई पानी से फायदा हो। ठंडा बदरी फटला के बाद बढ़त अपने सबसे निहोरा ठंडा से बचत थी और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूले टनका का के राम राम।